अगर नींद ना आ रही हो तो ये 10 अज़कार पढ़ना शुरू कर दें, इंशाअल्लाह नींद आ जाएगी। अस्तग़फिरुल्लाह, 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 अस्तग़फिरुल्लाह। या लतीफ़, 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 या लतीफ़। ला इलाहा इल्लल्लाह, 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 ला इलाहा इल्लल्लाह। अल्लाहुम्मा बिस्मिका अमूतु व अहया, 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 अल्लाहुम्मा बिस्मिका अमूतु व अहया। अल्लाहुम्मा बारिक ली फी नौमी, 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 अल्लाहुम्मा बारिक ली फी नौमी। सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम, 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 सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम। या हय्यु या क़य्यूम, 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 या हय्यु या क़य्यूम। वहुव अला कुल्लि शैइन क़दीर, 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 वहुव अला कुल्लि शैइन क़दीर। अस्तग़फिरुल्लाह, या लतीफ़, ला इलाहा इल्लल्लाह। अल्लाहुम्मा बिस्मिका अमूतु व अहया, अल्लाहुम्मा बारिक ली फी नौमी। सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम। या हय्यु या क़य्यूम, वहुव अला कुल्लि शैइन क़दीर। अस्तग़फिरुल्लाह, या लतीफ़, ला इलाहा इल्लल्लाह। अल्लाहुम्मा बिस्मिका अमूतु व अहया, अल्लाहुम्मा बारिक ली फी नौमी। सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम। या हय्यु या क़य्यूम, वहुव अला कुल्लि शैइन क़दीर। अस्तग़फिरुल्लाह, या लतीफ़, ला इलाहा इल्लल्लाह। अल्लाहुम्मा बिस्मिका अमूतु व अहया, अल्लाहुम्मा बारिक ली फी नौमी। सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम। या हय्यु या क़य्यूम, वहुव अला कुल्लि शैइन क़दीर।
أستغفر الله. يا لطيف لا إله إلا الله. اللهم باسمك أموت وأحيا. اللهم بارك لي في نومي. صلى الله عليه وآله وسلم. يا حي يا قيوم وهو على كل شيء قدير. أستغفر الله. يا لطيف لا إله إلا الله. اللهم باسمك أموت وأحيا. اللهم بارك لي في نومي. صلى الله عليه وآله وسلم. يا حي يا قيوم وهو على كل شيء قدير. أستغفر الله. يا لطيف لا إله إلا الله. اللهم باسمك أموت وأحيا. اللهم بارك لي في نومي. صلى الله عليه وآله وسلم. يا حي يا قيوم وهو على كل شيء قدير. أستغفر الله. يا لطيف لا إله إلا الله. اللهم باسمك أموت وأحيا. اللهم بارك لي في نومي. صلى الله عليه وآله وسلم. يا حي يا قيوم وهو على كل شيء قدير. أستغفر الله. يا لطيف لا إله إلا الله. اللهم باسمك أموت وأحيا. اللهم بارك لي في نومي. صلى الله عليه وآله وسلم. يا حي يا قيوم وهو على كل شيء قدير. أستغفر الله. يا لطيف لا إله إلا الله. اللهم باسمك أموت وأحيا. اللهم بارك لي في نومي. صلى الله عليه وآله وسلم. يا حي يا قيوم وهو على كل شيء قدير.